एक बाणियो भेरूजी महाराज री बोलवा करी, ए भेरूजी महाराज, लोग थाने बकरा चढ़ावे, मैं पाडो चढ़ाऊं। भेरूजी महाराज के, ओ भगत ठणको है, कोई साधु जेड़ो हो। समय बीत्या गयो, एक दिन घरवाली केवण लागी, हेठां, भेरूजी महाराज री बोलवा करी जको पूरी करो। हेठ गियो पीपाड़ इनका गांवड़िया गांव में, 5000 में पाडो खरीद लायो। पाडो खरीद और भेरूजी महाराज रो थान कठे कांकड़ में, बुठे जाय बी पाडा ने भेरूजी महाराज री मूर्ति रे बांध और दोनों हाथ ऊंचा करन के, हे भेरूजी महाराज, आत्म विद्या तो मारूं नी वे। पाडो बुठे घंटो भो रियो, भूखो रियो, 2 घंटा रियो, ले भेरूजी महाराज ने जड़िया में तन राकेश वाला घर दिखन लिया। जेड़े धका आई गो माताजी रो मंदिर। माताजी महाराज के, भेरूजी महाराज, गलियां गलियां में घणा फिरो हो। भेरूजी महाराज के, माताजी, मंदिर में बैठा बैठा ही मटरका करिया। बाणिया ने बेटा देवण जण बाजारां में रहूं तो फिरणो पड़े। अने राकेश वाला घर दिखी ने आवणो पड़े, नी जण थोड़ी आवता। जड़ तक आदमी ने ठा नी पड़े नी, जड़ तक मामलो गड़बड़ वे भाई। की करां? एक छोटो दृष्टांत याद आएगो, ध्यान लगान सुणजो। एक कोई गांव रे मांयने हाथी आएगो भीखण वास्ते। ध्यान लगान सुणजो। हाथी भीखण वास्ते आयो तो मोल आळा न गांव आळा हगळा ई भेळा वेई परान देखने गया, हमें रिपिया आळो बीने खरीदी। तो कोई सजन जेड़ो भोळो आदमी हो, बो ही गियो बुठे देखने वास्ते। अब बो कांई करे, हगळा ई चारूं मेर ऊबा न बो सजन जेड़ो भोळो आदमी जको बी हाथी रे चारूं मेर फिरे। बो हाथी बेचण वाळो विचार करियो, ओ कोई जाणकार है, इणी हाथी रे मांयने खोट है जको आपणी हाथी ने बिकण दे कोनी। बो हेठ कांई करियो, बी सजन जेड़ा भोळा आदमी ने बुलायो, एक बार कियो, भाई साथियों, कियो कांई? कियो ए 500 रुपया लेन थाणे घर जाओ परा। अब बो सजन भोळियो आदमी कांई करियो, घरे गियो परो। घरे गियो परो, थोड़ी देर में के बो विचार करियो, आपां चारूं मेर फिरणो, रुपया 500 आता या पाछा हालो। अब थाने ठा हिलियोड़ो कुत्तो तो बड़ा आई। बो भोळियो आदमी पाछो आई गयो, बड़ा आई परो चारूं मेर फिरे। बो हाथी बेचण वाळो विचार करियो, वास्तविक में आपणा हाथी में कीं न कीं कमी है, ओ बिकण दे कोनी। बो भळे एक बार हेलो मारियो, भाई सा अठे पधारो। एक 500 रो नोट भळे टेक दियो, के बापड़ो जाओ परा। अब बो सजन जेड़ो भोळो आदमी पाछो गियो परो। थोड़ी देर विचार करियो रे, 1000 रुपया आयगा, नी वे तो पाछा हालां। भळे पीर वेन आयो बुठे, बुठे आयो तो उण टेम हगळा ही बिकरगा, सिर्फ बो हेठ रियो बुठे खाली हाथी बेचण वाळो। अब बो सजन तो हिलियोड़ो, बुठे चारूं मेर फिरे के भळे रुपया देई। फिरता फिरता बो हेठ होळे पूछ्यो, हे ओ भाई सा, थाने में कांई कमी लागी हाथी में? जेड़े बो सजन जेड़ो भोळो आदमी के सा, मने बताओ, ईरो मुंडो कने है? कियो न्याल कर दिया भाई, रुपया 1000 ले गयो, थने मुंडा री ठा कोनी हाल। तो कहणो मतलब है, जड़ तक ठा नी पड़े, जड़ तक आई बात है हो भाई। होशियार कई प्रकार का वे, हियाळा रो मौसम हो, एक आदमी मोटरसाइकिल रो सफर करे, सजन जेड़ो बार मारी हियाळा में गड़बड़ वेगी सजन एक बार। मोटरसाइकिल रो सफर करे, 4 बजिया रो टेम। कोट पेरियोड़ो ने ही लागतो, विचार करियो रे नी वे तो ओ छाती माथे ही आवे, बटन लार लपाड़ दे लो। लार लपाड़ दे बटन, अब को मोटरसाइकिल चलावे, रात रो टेम, हामी आई ट्रक। विचार करियो दो मोटरसाइकिल आवी रे बिचाकर काढो। बिचाकर भाई सा एड़ी काढी जो कनाडा फोड़ एस मॉडल दे खाळा रे में। जेड़े बो ड्राइवर खलासी ने केवे रे जान निंगर मरियो के जिए। खलासी नीचे उतर परो न, बिने चारूं मेर फिर परो न हमाण के ड्राइवर साहब, ईरी गाड़ी भूंगी। क्यों बे गुदी लार बटन आपे। ड्राइवर खलासी दोनों ही आय परा नी मरियो तो दे गाबड़ माथे पग न मुड़न भांग काढियो, घांटी ठाणी करी बाजी। तो आजकल तो होशियार एड़ा है भाई। अनूं एक ऊंदरो आवे, अनूं हाथी आवे, दोनों ही घमंडी घणा। हाथी थोड़ो भोळो। हाथी बो ऊंदरो आवतो आवतो हाथी ने कहे, कुण है रे? हाथी होळे एक बोलियो, सा, मैं तो गजराज हूँ। पाछो हाथी बोले, सा, आप कुण हो? ऊंदरो के सा, माने ही गजराज के, पण दो तीन एक निकाला निकलगा जको पतला पड़गा। थाने ठा लड़ियां चरावण वाळा ही होशियार वे। एक छोटो चुटकुलो याद आयग्यो, ध्यान लगान सुणजो। एक कोई मारसा स्कूल में टाबरां ने पढ़ावे रे, छोरा, अगर हौळ पढ़ाई नी करी तो लड़ियां चरोला। एक कोई सजन जेड़ो एवाळ ऊभो बाउंड्री रे बारले पाड़े। वो विचार करियो बैठो लड़ियां में दम है। जण मारसा कहे आ बात। जण थोड़ी देर में के मारसा भड़के, छोरा, हौळ नी पढ़िया तो लड़ियां चरोला। एवाळ ने रीस आई जको ले डांग ने कूद ने आयो मांयने स्कूल में। कियो मारसा, थे रे रे मारे लड़ियां रो माजनो केन पाड़ो? कियो केन? थे टाबरां ने कोनी के टेम माथे सही पढ़ाई नी करी तो लड़ियां चरोला, थे लड़ियां ने मोली गिणी कांई? एड़ा आप होशियार हो जण मारा प्रश्न रो उत्तर दे दो। कियो कांई? के अगर मारा प्रश्न रो उत्तर नी आयो तो थाने 1 महीना री तिनखा मिले जको मैं लूंला। अर अगर उत्तर दे दियो, जण जिता ही मारे कने हार है, ए लड़ियां हगळी थाणी। कियो ठीक। अब देखो वो एवाळ मारसा ने प्रश्न केवे, जण मारसा बताओ, ज्यूं खांचे ज्यूं ओछी वे। मारसा के एड़ो कांई प्रश्न है भाई, ज्यूं खांचे ज्यूं ओछी वे। अबे मारसा पोथी पांतरा हमाळ्या, लादो ही कोनी, मांयने वे तो लादे। मारसा केवण लागो, एवाळ साहब, ओ तो कोनी याद है। के वा जण 45,000 तैयार करो, थाने महीना री मिले जो। मैं बताऊं? कियो बता। अब वो एवाळ कांई करियो, जेब में हाथ घाल चोळा आळी में मोटोड़ी देसी रो काढ़ियो बंडल, बीड़ी बारे काढ़ लगाई परो, कियो मारसा देखो, ज्यूं खांचूला ज्यूं ओछी वेला। मारसा कह रे, देख बेटो, 4 आना रुपया में 45,000 लेगो। तो केवण रो मतलब है, ए होशियारां री बात है। ई मारे सजन आळा तांई ये कोई भाई हो जको कांई मेहमानपणा में काढतो। मेहमानपणा में केन घरूं रिपियो ही लगावतो कोनी। आज राकेश राते गियो परो रोटी वास्ते जीमने। कणी जीतू हाथे गियो परो, कणी साउंड आळा भाई साथे गियो परो। एक दिन कांई करियो, बेटो मामलो गड़बड़ वेगो। पैदल पैदल बियां गियो। कोई दूजा गांव रे में नी गियो परो, विचार करियो, आज तो कोई दोस्ती आळो ही नी मिलियो, कोई भाई की नीं थी मिलियो कोनी। अब क्यों एण कने उपाय घणी, कांई करियो, ध्यान लगान हुणजो। कांई करियो, सुबह सुबह रात भर बियो ने, सुबह सुबह रो टेम बियो 4-1 बजिया। तो आजकल वाली बींदणियां कांई करे, 4-5 बजिया उठ जाया करे। ए कोई बींदणकी बाड़ा में काढती बगतो, साफ सफाई करती, बगतो काढती तो वो सजन जेड़ो भाई कांई करियो, दौड़ परो स्कीम करियो कि अब कांई उपाय करां, आपां ने रोटी जीमणी है। वो दौड़ परो जाई परो ने बाई जी ने पकड़ रोवण हरू हरू। अब रोवणो हरू वियो। अने बे बींदणकी रे हऊ होरा बारे निकलिया के जाण पिछाणी कोनी, ए बींदणी रे पीरिया कठूं आया एकदम ही जेड़ा। अब वो जोर जोर हूं रोवे, रोवता रोवता बा बींदणकी विचार करियो, मारा परिवार में तो एड़ो आदमी है ही कोनी, वो आयो कठूं है सजन जेड़ो। अब रोवता रोवता भाई ने ढाबियो और भोजन वोजन जिमायो, रोटी पाणी जिमाई, के वो होरो पूछे होळे, हेमो बेई जी, आवणो। हेमो बेई जी, थे बेगा आया हो और इता बेगा न एड़ा कांई समाचार लेन आयो हो, थे किना कांई लड़का हो? कियो लड़को तो मैं मारा बाप रो ही हूं, पण मेन बात आ वेगी कि पेट पापी है, जका ने हिसाब मने रोणो पड़ियो। केवे साचा मन ऊं सिंवराजणे अपणे घट रे मांई देवता है, सिंवराजणे तो नी जरा मामलो दोरो। कीकर? घट रे मांई कीकर, ध्यान राख सुणजो। ए कोई भोळो आदमी हो, गांव रे मांयने फिरतो, कियो मैं सजू जेड़ो। नहीं, बे कहे भाई हाथ लंबा कर कर, ई भाई रो को। तो बीने कांई कियो रे भाई यूं कर, थारो जीव रो जद भलो वे, तू गजानंद जी री सेवा करबो कर। अब वो कांई करियो, सुबह सुबह नहाई धोई जावे 4 बजे ने गजानंद जी री सेवा करे, मखेणा चाढे ने भूंगड़ा चाढे। यूं सेवा करता करता एक दिन ऊंदरो कांई करियो, गजानंद जी रे मुंडा माथे चारूं मेर फिरन गयो परो। अब वो भाई के ओले, हेंगो मोटा देव तो है, ऊंदरिया देव जी है, गजानंद जी छोटा है। अब वो भोळो आदमी कांई करियो, गजानंद जी री सेवा छोड़ दी ने ऊंदरा ने माला फेरेन याद करेन। एक दिन कांई करियो, मिनकी आयगी जो ऊंदरियां ने झपेट लिया। अब विचार करन के कोनी, हेंगा हूं मोटा तो ये मिनकिया देव जी है। अब वो मिनकिया देव जी री माला फेरने लागो। माला फेरे न भजन गावे रे। एक दिन मिनकिया जी री कांई करिया, आंटा पूंछ वाला कांई कठूं आया जको पैंकड़ बोलाई दिया मिनकी रा ई। अब विचार करियो, हेंगा हूं मोटा देव तो कुतिया देव जी है। कांई कियो? हेंगा हूं मोटा देव कुतिया देव जी है। अब कुतिया देव जी री सेवा करे, माला फेरे, प्रसाद चाढ़े। एक दिन कांई करियो, घर में बैठो बैठो रोटी जीमतो सजन आला तांई। एन घरूं भाभी जी कांई करियो, काम धंधो करता ने के वो आंटा पूंछ वालो कुत्तो आयो जो छपड़ी में रोटी उठाई ली। भाभी जी ने रीस आई, गेंडी लेई परान दी कुतिया रे मोरा में जो लंबो पादरो कर दियो। वो बोलियो भाई के, हेंगा हूं मोटा देव तो घर में ही बैठा, बाहर के मात ढूंढूं। शक्ति रा पग पकड़ लिया।